पहुंचे लग गे घर में, त घर में तो माता मन स्नान करे ल गे। हाँ, ओकर भौजी मन खोलिस संखरी, रांधे रहत तेल कुढ़ोइस, एको कनी खवई थोरे वो। 7 साल के बड़े लइका, लेकिन खाय कतका? 2.5 किलो। 2.5 किलो भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन लइका मन नानच चर रही, लेकिन ओकर पेट ह ढुढुक ले रथे। कई झन माता गारी देथे, दिन भर हो जाता तो धोखा। अरे भाई, भगवान ओकर खाना चलो उसने बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले 7 साल के लइका हे, लेकिन 2.5 किलो भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कोई भात लगा, वो टीन में एक ठन सीथा नहीं छोड़ी, ना वो कढ़ाई में एक ठन सब्जी के फोलका नहीं छोड़ी। सब ला उलद दिस, खाइस पीस, संखरी लगाई, फेर जंगल डहर चल दी दादा। उमा कहूँ मैं अनुभव अपना। वो माता मन स्नान करे ल गे हे, जम्मो भात साग ला जतका रांधे रही तेल खा दिस गा, अउ खाइस अउ फेर जंगल डहर चल दी। ए मन आइन 2 बजे, सबले बड़े, हव, जेठानी रहते कथे तेल वेल नहीं चुपरा रे, पहिली खाबो तब। त सबले छोटे देरानी रहते खुसरी रसोई में, अउ रसोई कुरिया में जाके देखथे, त उहाँ तो भात नहीं हे, साग नहीं हे। दीदी कथे काय? सब ला कुकुर चांट डारिस हे कथे, वो तो बड़े कुकुर हे, संखरी ल हेरइया कुकुर हे वो। अब पतरी ल देखी तहां समझ गे, ये कुकुर माकर नहीं होय दई, ये हरे काम न काज के दुश्मन अनाज के। एक कांवरा छोड़ देतिस या, सब ला खा दिस। ओकर छोटे देवर लइका 2.5 किलो खवइया, भले 7 साल के लेकिन 2.5 किलो खाय, नाने चन टूरा लेकिन पेट ह ढुढुक ले रहा। तागा कई जना बड़ खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भौजी मन अब 2 बज गे हे, है नी? अब बर्तन भाड़ा मांजत ले 4 बज गे, काला खाइन? रात के इकट्ठा खाइन गा। अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, 15 दिन बीत गे। 15 दिन एक जुआर के भोजन ल पा दे वो हगा सब ला। ये भौजी मन हलाकान हो गे बहिनी, अइसने रही त हमन एक जुआर खवाई मरी जबो निया। त कइसे? ये लइका रही नहीं त हमन रबो। आ जान दे अपन अपन घर वाला ल कहू की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुरता बांध डारिन पांचों देरान जेठान, कमा के आइन गा ओकर घर वाला मन रात के, अउ रात के आइन त खाइन पीन आराम करत हे, जइसे आराम करे ल धरिन ना, ओतकी जुआन कहे लग गे, हाँ, हमन नी रहन किहिस गा। ओकर घर वाला सुतत रहे, ते रटपटाक उठ गे। कइसे बिहाव हो का हे का कथे, उसने वाला नी दई त कइसे? वो लइका ल निकाल, काम न काज के दुश्मन अनाज के, अइसे कइसे गोठियाथस वो? दई ददा ह मर गे, हमन बड़े भाई मन पिता के बरोबर हन, अउ तुमन भाभी मन ह महतारी के बरोबर हो, अउ लइका ल निकाल देबो त कहाँ जाही? कथे कहाँचो जाय दई। उसने वो लइका रही त हमन मरिच जाबो, हमर एक जुआर खवाई में ब्लाउज ह ढीला हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन का माता मन पिता मन ला जल्दी मना डारथे। हाँ, ओकर मन कर अब्बड़ दिमाग। नी लेबे, अइसे कही ते गए। अउ अच्छा जुआन कथे ओमा, जे दिन कहीं लेवाना रही ना, हव, पिताजी मन बर अघवाक भोजन के व्यवस्था कर दिहो। तागा। आन दिन जे समय में नी खात, ते समय में पानी दे दी। लेन खा ले, ले तहान बइठे रहो। रहन वो कनी खाना। अघवाक दे दी, पानी दी मीठे में। अब एक के कांवरा खाबे तहान ओकर धुकेल बइठ जाही। है नी? एक के कांवरा खाबे, हाथ भरा हे, अउ कही, उनका घर तो लीसे। गोलू बंद नी लेबे, है नी? हव, हार लेबे कहाथे। त तोला हव कहत बने, नहीं कहत बने। हव कबे त भात ह पुरकही, नहीं कबे त अटकबे। त ओतका जुआन मुड़ी ल अइसे हलाथे, अइसे हलाथे त हव ह झलो खाव हे, नहीं ह झलो खाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन मनई डारथे। ये छोकरा मन, हाँ, के बात ल बोले लग गे, वो लइका ल निकाल, तुमन कइसे गोठियाथो वो? अउ सुते ल धरी, अउ कोच के गा ओला। अई वो निकाल, अई वो कमा धमा का हे तो कराई वो मरत रही वो। तोर मुंह टार बिहनिया बोलबोन किहिस ओ। अउ सुत उठ के लइका फेर चाय पी के निकलत रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुआन पांचों भाई खड़े हो गे अउ लइका ल कहे लग गे, अरे भाई, भले भोजन ल पाथस ते पाथस भइया, घर के काम ल कर दे कर जी, तोर भौजी मन शिकायत करत रही। तब तो लइका कहे लगे, बड़े भइया, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये जगत तो सपना है भइया, और उसके लिए क्या कमाना किहिस गा। ओकर भाई मन सुकुरदुम हो गे, त हमन अतका नौकर लगे ते फोकट रे, बिना कमाए कोन भोजन दे दी? अतका में मौका मिल गे ओकर भौजी मन ला। टाप ले ओकर डेना ल धरिन अउ डेना ल धर के निकाल दिन गा। जा, तोला जिहां बिना कमाए भोजन मिलही, तिहिंचे रबे। ये हमर घर ले निकल कहिके डेना ल धर के निकाल दिन। भड़ंग ले कपाट ल दे दिन गा। लइका रो डारिस। दई ददा मर गे जी, अउ तुमन हा मोला निकाल दू, मैं कहां जाहूं? कथे, जा, जा, जिहां तोला बिना कमाए भोजन मिलही, तिहिंचे रबे, इहां रहना तोला सुलभ नइ हे। चल, कपाट दे दिन, दसो भैया भौजी मन खुसर गे। लइका ओतकी जुवार भगवान के कथा सुने हे, तेला याद करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमा कहा हूँ मैं, बड़े जाना आश्रम, हे नी, राम जानकी के मंदिर हे, हनुमान जी, शिव जी अउ सब साधु मन, हाँ, पूजा पाठ करत हे। बड़े महात्मा रहत हे, इसने माला धर के बइठे रहय गा। ए दे, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। आँखी मूंदे हे, माला जाप करत हे महात्मा ह गा। उही लइका देखिस अउ मंदिर ल देखिस त महात्मा ल पाँव परिस। प्रणाम बबा, कथे, खुशी रह बेटा। कोन गाँव रथा? मोर गाँव आव नइ हे गा। निकाल दे भैया भौजी मन, काला गाँव ल बताही। मोर गाँव आव नइ हे, त कइसे आय हस? कथे, भगवान के घर हे कहिके आ गेंव बबा। संत महात्मा मन मंदिर देवाला ल भगवान के घर समझथे। हाँ, ले रहि जा, बइठ, बइठ, बइठ। का बूता करथस? का बूता करथस किहिस तब लइका कहे लग, वाह, कहीं बूता नइ करों भाई। महात्मा कथे, कहीं बूता नइ करबे त आश्रम में कइसे रबे जी? आश्रम, श्रम मतलब मेहनत। कइसे? तब तो लइका कहे लग गे, ये जगत तो सपना है महाराज, इसके लिए क्या कमाना? उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना, जगत सब सपना। ये जगत तो सपना हे गा, और उसके लिए क्या कमाना? वो डढ़ियारा के दिमाग खराब हो गे बबा। हमन साधु अन ते मन मेहनत करथन, अउ ए लइका मोला चौपाई सुनात हे, कइसे करों? महात्मा कहे लगे, देख बेटा, भले घर में कमाए लागही, हमू मन कमाथन। अइसे किहिस तब लइका कथे, उसने बात हे गा? कथे, हव। अइसे किहिस त लइका कहे लगे, त का बूता करहूं मैं इहां रहूं ते? लइका ल देख के कहे लगे, बेटा, एक ठन बूता करबे? कथे, का? दू चार ठन गऊ माता हे जी हमर आश्रम, ओला चरा देबे। अइसे किहिस गा, लइका सोचिस, गाय चराए में त मेहनत नइ लागे, गरवा ल ढीलना हे चरही, एको ठन हरही रही तेला खड़पड़ी मड़पी पहिरा देना हे। हाँ बबा, ले चरा दूं। महात्मा कथे, त कतका लेबे चरवाही? वो लइका कथे, मैं पइसा कौड़ी नइ लेंव भाई। त का लेबे? पेट भर भोजन, अउ अंग ढांके बर कपड़ा। वो महात्मा खुश हो गे। आन दारी चरवाहा लगांव त वहां चार गाड़ा लागे रे। अब ये कथे खाना अउ कपड़ा बने सस्ता मिलत हे। वो पंडित उसने सोचत हे महात्मा, हाँ, अउ लइका कहे लगे, फेर दे, कइसे? मोर खवई ह जादा हे किहिस। मोर खुराक जादा हे। कइसे? कतका खाथस? 2.5 किलो। दोनों जुआर में एक जुआर अउ दोनों जुआर करके बरोबर 5 किलो खिस गा। महात्मा कथे, दू गाड़ा तेकर खवईच में चल दिही ददा। ले रहि जा, दू गाड़ा बांचही। हव, त मैं कते कर सुतहूं गा? कथे, दिन भर तो ते वहां जंगल में रबे जी, रात के आबे त ई दे मोर पलंग लगे हे तेकर खाल्हे में। हव। पलंग लगे हे तेकर खाल्हे म सुत जबे। कथे, हव बबा कि रात के भोजन पाइस, अउ भोजन पाके महात्मा सुते रहय तेकरे पलंग के खाल्हे में सुत गे। रात बीते लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात बीते लग गे। 4 बजे रात के महात्मा मन सब उठ के स्नान करे ल चले जात। वृंदावन में जाबे त राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। रिक्शा वाला मन कथे, राधे राधे, ओए, राधे राधे कहे। तोला घुच कहिके नइ कहाय वृंदावन। राधे च राधे। अयोध्या में चल देबे त सीता च राम। स्नान होगे सीताराम, भजन होगे सीताराम, हे नी? कहाँ से सीताराम? अइसे सीता च राम हे सब। अउ कांसी में जाबे तब बम कथे, बम। अखाड़ा मन में ते रेलवे स्टेशन में बम कबे भागही नहीं, गड़बड़ हो जाही। रेलवे स्टेशन में उतरत हस बनारस में, अउ बम कहि देते, वो कहाँ कुहाँ पैसेंजर ददा सब भाग दे, वो रेल चलइया नइ रहा, बम के देखे सब, हे नी, गोल हो जाथे। अखाड़ा मन में जाबे, साधु आश्रम मन में, हमन सब जान, अउ जाथन त हमन कोनो जगह नहीं, साधु आश्रम में रुकना हे, अउ साधु आश्रम में जाबो तब वो देखही छुआ चंदा ल तहन वो साधु मन कहे लगे, कहाँ से बम? छत्तीसगढ़ से बम। कोन आश्रम से बम? सिरकट्टी आश्रम से बम। वो बमे त बमे। त गा बेटा ल चिल्लाइस, "ए बेटा बम," कहि, "काय ददा बम?" कथे। त गा सबले बड़े बम तो शंकर जी हरे ना, ओकर ले बड़े बम अउ कहाँ पाबे ते? तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। खाल्हे म सुते हे, 4 बजे महात्मा मन उठ गे, सब स्नान करे ल जात हे। सीताराम, राधे श्याम, हर हर महादेव। महात्मा घलोक उठिस गा, 4 बजे के बाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। अउ उठिस त लइका सुते हे, लइका सुते हे तेला, हैं? बंटी सोनी के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। शयन करे रहय अउ लइका जइसे देखिस त सुते हे लइका, कभू 4 बजे नइ उठे ते उठ जाही वो। महात्मा कहे ल, "अरे उठ ना रे।" लइका पुट ले देखे त अंधियार 4 बजे, फेर गुरुमुटु हो जाय। "अरे उठ ना जी, सब झन नहाय ल जात हे।" वो लइका उठ गे गा, "काय गा?" कथे, "नहाबे?" "त मैं अभी नहा का करहूं, तुमन नहा जाव, साधु हो तो।" अइसे कि, "अरे तब गइया चराय ल जाबे का जी, नहा खोर ले तहां?" "तें नइ जानस महाराज।" "कइसे?" "मैं अभी नहाहूं त मोला का फायदा? अब अभी नहा डारे रहूं त का फायदा?" "कइसे?" "वो गइया ह वहां लद्दी म दउड़थे, बस्साथे तेती जाथे, त अभी नहा डारे रहूं त का फायदा?" "त कइसे करबे?" "हम मुखारी दतोन करबो, सोझ बाय चाय नाश्ता दे, है नी? अउ भात जोरो, हम धरेंगे, अउ उ डहर नहाएंगे, 12 बजे तहन उ डहर खाएंगे," किहिस गा लइका। अब ले भई तोर मन, बरस वरस करिस, उहां ले चाय पानी पीस, भोजन बनिस तहन महात्मा कहे लगे रसोइया ला, "ए रसोइया।" कथे, "काय गुरुजी?" "ए लइका बर जोर दे भात, ए गइया चराय ल जाही।" अउ 7 साल के लइका गा, वो रसोइया देखिस एक ठन पतरी ल धरिस, अउ पतरी ल धर के रसोई म गिस, वो पाछू पाछू टूरा घलोक चल दिस लइका, अउ जोरत रहय भात साग तेन कहे लग गे, "ए, हाँ, एती आव, तुमन सामने आव, बलाव, मैं पहिली बोलेंव ना, पाछू मत राखो कहिके। ए पार आव।" इमन तो मोबाइल में व्यस्त हे। बड़ा, मैं ओकरे सेती पहिली जवान मन के कथा खोलथों, तेकर कारण उही। बिगड़े हुए स्थिति केवल उंकरे मन के हे भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ, 26 जनवरी में जय बोलाथन, जय जवान जय, इसने जय बोलाबे गा। गड़बड़ होथे। आओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नइ करना, शांति में कथा बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हल्ला त मोला पसंदेच नहीं। कथा म त्रुटि आथे ना, अउ माइंड खराब होथे बोलइया सुनइया सबके। है नी, अगले साल जनवरी के यूट्यूब देखे हो, अउ रमन पाछू में बइठे हे, रामा बंजारी के, रायपुर के, 10,000 पब्लिक, लेकिन स्वागत नइ करवइस ओहा, "रहा भइया, एकला चलन दे, ये अलकरहा वाला एक हे।" हाँ भई, भगवान के कथा ला कोन बड़े हे बताव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। हाँ, यहाँ राजनीति नइ चले, यहाँ तोर कूटनीति नइ चले, ना तोर स्वयं के नइ चले, केवल चलही त ओकरे चलही। अउ हमला वो पसंदे नहीं, हम साफ बतात हन। हव, बीच में इंटरफेयर करना ये ठीक नहीं। बोलइया सुनइया दोनों के समय खराब होथे। वो का बोलहूं कहत रहिथे कट गे, अउ का सुनहूं कहत रहिथे तेकर मति खराब होगे, गड़बड़ होगे ना। अब फिजूल के बात बोलना पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। है नी? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। लग गे, कइसे करत हस? कथे भात जोरत हों। काकर बर? तोर बर। वो लइका कथे अतका मोर भुरची दक्षिणी न होय बाबू किहिस। त कतका खात हस? कथे 2.5 किलो। 2.5 किलो किहिस त रसोइया वो लइका ल देखे अउ टीन ल देखे गा, रांधे रहय। 2.5 किलो के ला त हमन माई पीला खाथन आश्रम भर के, अउ ये कइसे? त ते सबो लेग जाबे त हमन काला खाबो? कथे तुमन इहां रहू जी, इहां अउ रांध डारहूं। त कामे जोरहूं? कथे टीन सुद्धा जोर, टीन सुद्धा जोरहूं। कथे हव दाल ला, कथे लोटा म भर अउ भात के बीच में कोचक दे किहिस। हव, गिरही ते रसे रही, बांचही ते लोटा म रही। रखिया बरी मुनगा, हव, जोर दिस साग, लुंगी म बांधिस, अउ लौठी म अरो दिस, गाय ढिलिस, अउ गइया चराय बर चले लग गे दंदा। गइया चराय बर जंगल जात, जंगल में चले लग गे। बड़े जान मउहा रुख रहा तेकरे खाल्हे में वो लइका हा राख दिस गा भोजन, अउ गइया चरात। जइसे 12 बजिस हे नदी में स्नान करिस, अउ उही मउहा रुख के पान ल टोर के पतरी सिलिस हे, एको कनी थोरे वो 2.5 किलो के भात। साग ल हेरिस, दाल ल हेरिस, भात ल उलदिस, त रात में देखे रहा, भोजन पाए रहा त साधु मन सन। भोजन मंत्र पढ़बे ना त प्रसाद बन जथे हो। साधु मन मंत्र पढ़े रहा, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु सहिक मंत्र हे। कभी भी भोजन पात हो ना, त प्रणाम करके पाना। मंत्र पढ़, साधु के मंत्र। साधु मन का पढ़थे? राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु मन के मंत्र हे। अउ ब्राह्मण मन अउ मंत्र पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, वो भात ह जुड़ा। अरे साधु मंत्र नी जानस, ते है नी, ब्राह्मण मंत्र नी जानस, वेद मंत्र, ते कम से कम पांच पढ़ सकथस। अई ते पांव पर ले, हे भगवान, अन्नपूर्णा माता, अइसे कहि पांव पर अर्पण अउ कर खा, त कहाँ पाबे, ओतको टाइम नहीं आजकल तो। अई तहन हऊ, हऊ, कहीं डार दी त मरी जाएगा। भोजन ल पवित्र बना लो, वो नी लेके जाएगा, भगवान ह तिही छ खाबे। त आजकल बड़ा गड़बड़ हो गया, अई तहन हऊ, हऊ कमाए ल जाथे ते मन तो अऊ बासी खा ले वो, कहीं तइसे बासी रथे तेल गोला झुलाथे। वह स्वर्ग भेजी बिचारी। हाँ, कई झन तो अइसे करथे, अइसे। ओ भतेड़ा बनाथे, चुरमाटी जाथे। शादी होथे त भात अउ गोबर के बनाथे ददा, है नी? कई झन मन जतका बड़ मुँह नी, ततका बड़ कांवरा, भोजन पहिते घुसिया जाथे। अइसे करथे, आधा भात मुँह में, आधा पाव। भाई, जतका बड़ तोर मुँह, ततकी बड़ कांवरा ल धर, हाफ बर धरबे गा, लड़े रे के लई। कइसे? प्रणाम कर ले अउ खाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मंत्र नी जाने, लेकिन अतका जरूर जानत हे कि मैं मंत्र पढ़बे त प्रसाद बन जथे। साधु मन पढ़ही नहीं, त का मंत्र पढ़ो? वो काला मंत्र जाने? लइका कथे अपन मन से मंत्र पढ़ेंगे किहिस वा। न साधु मंत्र नी जाने, न वेद मंत्र नी जाने। तब भात ल कुढ़ोइस नेट 12 बजे, अउ आँखी मुंदी, अउ लइका अपन मन से मंत्र पढ़त हे जंगल भीतरी। तब मेरे राम आइए।